कौन कहला सा जीन्स छोड़ के सलवार पहने के? बताब। तू कुछो पहना, ओसे कोनो दिक्कत नहीं के, खाली ई समियाना न पहना। हाँ, तारा समियाना देख के कितना लोग लाचार हो गईल। बताब, ई ठीक बात बा? जींस छोड़ के पेन सलवार ना तालू गवाला चार हो जाई। ए बबुनी चढ़ल बाटे तोहरो जवानिया बजरिया में मार हो जाई। जवानी तो चढ़ल बा, अगर बाजार में मार भइल त तोरा नाम से थाना में रिपोर्ट लिखवा देम आ कह देम कि साहब ये लड़की ह, एकरा थाना में ले जाके 2-3 कट एकदम मलाई मार के 2-3 कट चाय बनवावा, तारा मिजाज एकदम फ्रेश हो जाई, मिंटो फ्रेश के तरह। हाँ, तुम्हें शर्म है? कुछ शर्म आया है? तुम्हें शर्म है? अच्छा